कितनी बार नू कह दी, घेर में झाड़ू लेके जा, उसने उल्टी ल्याया कर। तेरे तै कितनी बार नू कह दी, बांस की झाड़ू ने उल्टी ठा के ल्याया कर। इब आड़े इसते लिकड़ै है। तो भूल गई मैं, ले आऊंगी दोबारा जाऊंगी तो। भूल गई। मैं नू कहूँ थी, मेरी राखी कित गई? मैंने कूलर पर रखी थी। कूलर पर जगह है राखी धरण की? अरे तू मेरे तै बूझै है। तू मन्ने बता दे ना, क्यां तै खिज री है, किसने के कह दिया तेरे ती? किमे ना, मेरा तो इससे तो जी दुखी हो रहा है। और मन्ने ना देखी राखी। रेखा। राम राम जी। झाड़ू मार। हाँ, कति सारे ठीक बेटा, थारे भी घरां सब ठीक होंगे? ठीक सो भाभी? हाँ, ठीक सूं बेबे एकदम। के बात? तन्ने देख के तो जम्मा ठीक। मेरे भाई और कित जा रहे हैं, फोन भी ना उठाते। अच्छा, तो फोन तो 24 घंटे हाथ में थोड़ी रह रेखा, तू तो कुआं भी का के मतलब हो गया? मतलब तू तो कुआं भी मिला के बैठ जा, म्हारे फोन पकड़ लिया करना है। कुआं भी मिला के बैठ जाऊंगा, के मतलब सै? त्योहार सिर पै आ रहा सै, इतना फोन करण का थारा हक था। फोन करण का तो मौका ही ना देती तू, हमने बेरा है आ जाएगी, बटेऊ इतना बढ़िया हमारा, क्यों जी? अर ऊं भी त्योहार के तो 4-5 दिन रह रहे हैं, इब्बे तो हमने भी कोनी सोची जाण की। और राखी तो राखी वाले दिन बंधेंगी। मतलब थारा कहने का मतलब के है, मैं खामखा आगी इस घर में? हे भगवान, या बात किसने कह दी? घर तेरा, खामखा क्यों आ गई है? रहण दो, रहण दो, सारी जाणू मैं थमने, तम जिसी सो और जिसी मन्ने देख कर राजी होई सो। जीजी, मन्ने तो नू लागे है घर ने लड़ाई बजा के आई है। मैं तेरे जिसी ना सूं, ठीक सै, अपणा खसम ने गेले ले रही हूँ, बूझ ले। हाँ, इसा ही वेला खसम। आ जाओ जी, चलो। जबान संभाल के बोल्या कर, घणे भीतर बोलने की जरूरत ना सै। मेरे ननदोई है, मजाक भी ना कर सकते कि देखिए माँ। हाँ, ऐसा मजाक ना कर सकते। क्या हमारा? बेरा जिसे मजाक कर जाणे तो अपना काम तै मतलब रख्या करो। ताऊ जी बुरा मान गए के, नू बता दो बस। फिर इसे के मजाक जरूरी सै, मन्ने पसंद ना है। अच्छा, मैं सोची तीसरे दिन आ जाओ तो मखा के बेरा हंसी मजाक करिए पसंद। हाँ, चुट के क्यों भरा है? जा तो कह दीजिए, मन्ने तो गलती होगी। घर सै मेरा, जब आ जाऊं सूं, तेरे बरगी तारा पछीनी हो ना, तो किते ना मेरे घर में पंजे लागे। ए बेबे, तू तो हद करण लाग रही है, तेरे पै तो मजाक भी कोनी उठती। ये इसे इसे मजाक ना होया करे, मन्ने बेरा सै अपने भीतर का जहर काढण लाग रही सो तम। भीतर का जहर जिस दिन काढण लाग गए ना, उस दिन लग जाएगा तन्ने बेरा। क्या कर देगी तू? रेखा, डट जा। जबान संभाल के बोल ले, पहला बताण लाग रही धरती। ओ देवी जी, रेखा जी, इब ठीक सै। डट जाओ। कितनी बोल रहा है, शर्म नाम की चीज कोनी इसमें। डट जाओ दोनों, तम भी डट जाओ। ए, मजाक के भारी हो गया के, नू बता दे। तो इसे मजाक होया करे के, नणिंद आई हाथ सफाई करया करे। ये तो मेरा क्या, ठीक सै, ठीक सै, ठीक सै। रुक जा। संस्कार दे रखे थारे लड़के ने। ए, ठीक सै जीजी, लाऊं है पूजा की थाली लेकर, आ तेरी धोक मारेगा और बिठा के। तू तो चुप कर, मन्ने तो बोलण का ही ना बेरा। हाथ नीचे करके बात करे, तो समझ के कर देगी तू? और चौधरण हो गया अपने घर में, आड़ा कोनी। मैं तो इस घर में भी और मेरा घर सै यो। क्या तै? ना, मन्ने बात कर दे इससे। तू ना क्या बात कर लेने दे? चल दे रे दे। पंजा ही लागण दूंगी सुसरी के। आई आड़ै। बेइज्जती करवानी थी क्या आड़ै? हैं? चल उल्टे चल लांगे। क्यों चल लगा उल्टा? मेरा भी घर सै यो। क्या तै बेटा? हाँ। मैं बैठी हुई बे। उनके कहण तै लिकड़ जागा तू आड़े तै। क्या समय? टंकी सी बोलण लाग रही फालतू। बेटा। अरे तू चिंता ना करे, तू मेरी गेल आ रहा, तू आ भीतर ने, जूस बनवाऊंगी। चल। के करे है? किमे ना, उनकी रोटी घाल लूं। और मेरा तो इसा जी करे है, इस सब्जी में जहर घोल दूं, मर जा, छूटे पेंडा। ए बस, क्यों खामखा अपने सिर करवावे है तू? पहले ही बिना बात के उरे कलेश होया रहे। फिर जहर का कोई बेरा पाटा, मर गई होगी, हमने के बेरा, खुद खा गई होगी दुखी आईडी। कह तो है अक भाभी बेइज्जती करे है, भाभियों पर रखनी कोनी आती, इन पे भी कोनी रहना आता। पर या भी ठीक कह तू, मरे बाद भी के जीण देगी, या ऊं से देगी, जिंदे जी ना जीण देती तो। यार, मेरा तो दिमाग खराब हो गया बिना ही बात के। तू दिमाग खराब ना करे, मेरे तो भड़क इस बात की हो रही है कि बार के खर्चा करवा के जागी, समझ में कोनी आ रही कि मैंने किमे तो सोच के आ रही है। और यो एक पूरा बंदर आ जाएगा, ठा के इन झोळ्यां ने, इसने किमे काम में कोन्या। के बेरा शर्म ही नहीं आंदी ना, तो बटेऊ अपने ससुराल में 6-6 महीने कोनी जाते। क्या के बटेऊ हैं ये, लागदार हो रहे हैं आड़े जीवते पित्तर। अच्छा, मैं नू कहूँ थी, सारी बातां छोड़, मेरे तो डर इस बात का है, के बेरा या के मांग के खड़ी हो जाए, इसका शर्म तो कोनी। तन्ने के बेरा कोनी, पिछली राखी पे मोटरसाइकिल मांग के खड़ी होगी थी, उस तै पिछली पे फ्रिज लेकर गई थी, और बीच में अपनी टूम भी बनवा के लेगी पजेब। इब के मांगण दे इसने। आई बार तो ये अपना तै भी मीठी मीठी बोल्या करती, जब तो आपां भी किमे कोन कह सकां थे। इब की बार तो अपना ही सिर पर चढ़ गई आंदी है। इब लेण दे इसने टूम छल्ली, फेर देख हलक में तै काढ लेऊंगी। ए, तू रहण दे ना। क्या तै रहण दे? अरे पेड़ां के लागे रपिये। गाम समाज म्हारे ऊपर थूकेगा। ओहो, इनका तो गाम समाज लागता ही कोन्या। बेशरम गेला बेशरम होना पड़ेगा रजनी। घर धकाए काम ना चाले। कह तो सही है तू, छोरी छल्ली आती हुई किसे ने बुरी कोनी लागदी, लेकिन तरीके सिर। कोई बात ना, आगे तो तरीके तै आओगी, 100 बै सोच के, 100 बै फोन मिला के। बना दी रोटियां? बन गई। ठेप या मुंह में, मैं वो करूँ हूँ, घेर में जा के आऊँ। ले जा ना उसने गेल्या जा तो। ए, अच्छी चली जाएगी वो तो। तेरै दो भाभी आ रही है, दोनों खानाबदोश सै, आई गई खानदान की। फिर के करया जा, उनके बारे में क्यों सोचण लाग रहा सै? सैं जिसी सैं। मेरी बात सुन, अपणा जो यो काम सै ना, यो काढ ले, फिर उरै कोनी आवां। ना ना, बावली बूझ बात करया करें के? आऊंगी मैं तै। बता, मेरे माँ बाबू ने क्यां की कसर छोड़ी कदे? हैं? हर त्योहार पे किमे न किमे, कदे मोटरसाइकिल, कदे एसी, इब थारे घर में चाकी कोन्या, इब थारे घर में न्यू कोन्या, सारी चीज अवेलेबल करवाई है अगले ने। कोई बात कोनी, करवा दी ना, ठीक सै, यो इनका बड़प्पन है। अरे मेरी बात सुन, तू बेशक आ जाइए, पर मैं तो आऊँ कोनी। मन्नै तो या जेळी है ना, कति दुश्मन दिखण लागी। कोई बात ना, तू आण की टाल मार दिए, पर मैं तो आऊँगी देख, ठीक सै, मेरा कोनी गुजारा हो मेरे घर के बिना। ठीक सै, फिर तन्नै कड़ै नाटूं मैं, पर मेरे पै तो और बेइज्जती बर्दाश्त हो कोनी। बस ही बे। एक तो यूपी वाली आ री सै, उसकी न्यू बेरा ना के बोलै सै के नहीं। उन्हें कोई गांठ है इस घर में, कोई जाणता ही कोन्या, खामखा अपने आपे में जोड़ी हो रही सै। मेरे माँ बाबू की चालै सै, बता, वे किमे कहते हो तो बता मेरे तै। इसे तेरे भाई सै, वे भी ना बोलते, बता। कम तै कम इननै तो मेर लेणी चाहिए तेरी, एक के भाण सै म्हारै। क्यां तै? मेरे भाई प्रमोद तो सारी मेर मेरी ए लेवै है, वो थोड़ा है ना कम्मा बहू के इसमें जो फिर राजस्थान वाली का आगे वो भी, मतलब, आए बात थोड़ी ऊंची बोली, वो उसका काबू में। कितना ना, उस अपणा आली पावैगा ना, जवाब सुणाई दे उसनै वो। ठीक है, वो तो टाइम बतावैगा, बाकी देखण तो लाग रहा मैं इनके चिलत्तर ये। कोई बात ना, तू भड़क ना ले, मैं हूँ ना तेरी गेल्यां। अर बावला, या जमीन की एक बार बात हो जाण दे। मन्नै बाबू आगे फोन पर जिकरा करया था ना, जब आधा जमीन देण की कह था मेरे ती। ठीक सै, गंगा नहाए हो जाएंगे, खाटू श्याम चालांगे, यो काम बन जाएगा तो अपणा। जी सा आ जागा बावला, करोड़ां की जमीन है, कोई छोटी मोटी रकम कोनी, करोड़पति तू और करोड़पत्नी मैं। ये तो अपन देख के नू राजी कोनी, अक ये तीसरे तेली उरै हकदार बन गई। तीसरे तेली क्यों? हाँ, इस घर की छोरी हूँ, लक्ष्मी हूँ इस घर की। तू ए मानै है, वे कोनी मानती। फिर उन जाणे कुण है? खामखा मैं न्यू कहूँ, अपणे आप नै बेरा नी के मानण लाग रही है। अर मैं उन तै न्यू कहूँ, थारा इस घर में किमे वजूद ए कोन्या, जो किमे सूं इस घर में। तो एक बात बता, बेटी तै ऊपर किमे हो सके? घर की लक्ष्मी हो है बेटी। ये कोनी समझै इस बात नै। क्या समझाणी? अरे एक बात और सै, तू सै ना, जब ए मेरा तो जीण नै जी करै है, ना तो मैं कदे का मर जाऊं। और देख, किसी बावली बात करण लाग रहा है, क्यूकर मर जा? मेरा क्या होगा थारे बिना? मेरी बात सुन ले तू, कदे अपणा तो ये जोहड़ आले किल्ले पकड़ा दे ना, जो हाईवे पे बात चल रही सै ना, उससे मत हिस्सा लेवांगे आपां। इतनी बावली बूझ बात ना करै, जितनी भी जमीन हो ना मेरे बाबू के, सारी मत हिस्सा मिलेगा, एक अकेली क्यूकर मिल जाएगी मन्नै? तू भतेरी समझदार सै, बस विश्वास सै मन्नै तेरा। बस मेरे ऊपर विश्वास बणाई राख, बाकी मैं आंच कोनी आण दूं क्यां के ऊपर। बस एक इसका ही सै यो डिम्पल, इससे में थोड़ा खोट सा लागै है मन्नै। बाकी प्रमोद तो इसा है, वो तो अपणे हिस्से की भी जमीन मेरे नाम करवा सकै है। चलो, सही है, जो भी किमे हो जाए, गंगा नहाए हो जावांगे कभी। बाकी जो यो डिम्पल और ये और परिवार है ना, बाबू अपने आप देख लेगा। म्हारे घर में मेरे बाबू की बत्ती चल। आपां नै के टेंशन सी भी है। हाँ। अपणा काम लिकड़ना चाहिए। बस, और के चाहिए? ठीक सै, ये काम और कर लेना है। क्यों, बना लिया तू ये? ये तो माँ नै रुक्का मारूंगी, माँ ए! फूट तो आया सारा, हो जाएगा दी। मेहनत तो रंग ल्यावै है। हाँ। देख कितनी खुबायत करै, तो पेड़ सही हो गया ना। तो सूख गया था यो, तो खुबायत ना करां तो कत्ती जावां, ये फूट तो आया। सही कह, मैं न्यू कहूँ। हाँ। देख इन बहुआं का क्या हाल हो रहा है, क्यां तै ये छोरी नै देख कर राजी कोनी, हम तो बटेऊ के आगे बेइज्जती कर करी कत्ती इसनै तो। ये बेरा ना बहू चाहवै के सै, के ना चाहती, के तो खुल के बता दिया हमने या चीज चाहिए। पहले तो या प्रिया ए लागी थी, फिर उसके गेले उस टटीरी ने भी टांग ठा ली, दोनों छिड़ गई फिर तो। हाँ, तो एक नै देखो क्या करै ना, किरकिट रंग बदल्या करै। हाँ, न्यू ए बदलै सै इनका भी। क्यूकर काम चालैगा जब, न्यू बता, एक तो म्हारै छोरी। बेरा है ना, राम जाणे के इनका पां तळै आ रहा सै अर के ना। मैं न्यू सोचूं हूँ, दिखाया ढूंढ बस्या बस्या रह जा, क्यों अड़बाद होई। अरे इन्नै न्यू शर्म कोनी आंदी, एक रिंगटी सै यार। अर के पां पै पां धरै है, बता, इनकै ब्याह राखी, थे राखी। बाबू। हाँ भाई। खेत में तै भाज्या आया हूँ। के हो गया? किमे रपिये दो, वो बिहारी पौध लगावै है ना। हाँ। रपिये मांगै। तो भाई के घर नै किधर है, कढवा के ल्याऊंगा आज। पहले बता दिया तो मैं काल कढवा ल्याऊंगा। तो जी की तो ये बिचाई है उसने। कोई ना, आज दिन में ले जाऊंगा कढवा के। अर वाह, के बात भाई, थारै ये बहू थारी बस की कोन्या के? क्या हो गया? हैं? क्या कर दिया? अर वा तेरी बेबे आई थी, बाहर पै ऐसा घमसान काढ्या उन्नै, अर गैल वो बटेऊ था, उसकै आगे बेइज्जती करण लाग रही, के सोचेगा वो? सब तै बड्डी बात तो बेटा या ए है, एकली नै कह ले, मान जा। अर बटेऊ के आगे बेइज्जती करै हैं, तो वा बर्दाश्त होण की बात थोड़ी ए ना है। ठीक सै माँ, समझा दूंगा मैं, किमे कोनी कहेंगी वे। अरे एक छोरी है, पांच सात हो तो नू सोचे के ले भाई, ना तो वो साणे ना आंदा, एक जाओ है, एक आओ से। अर या भी वार तिहार नै आओ से, कौन से रोज बैठी रह से उरे? तो बाबू वो भी कम कोनी, जो मुंह म्ह आओ है ना, वो ही बक दे उनने। देख ले इसे माती ने, कोई तो बोल्या करे अपनी बाहण की मेर में, our you बोला है बन्नो की मेर में। माँ, मैं किसे के पक्ष में कोनी बोलदा, हक की बात कहूँ हूँ, वा थमने भूंडी लागे है। हाँ, बड़ी हक की कह दी तने यार, बहुत अच्छे लक्षण से। अरे ये बन्नो तो काल आई से, या बाहण तो तेरी सरू तै उरे से। तो बाहण सरू तै आड़े है ना, तो मैं उसका सुभाव नहीं जानू हूँ? तो पहले थमने थारा सुभाव ना दिखाया, बन्नो आन जान की ढाल दिखान लागे, थम भी रंग पलटन लागे। ठीक से बाबू, थमने तो मेरी बात माननी कोनी, मन्ने तो रुपये दे दो, मैं तो रुपये लेके जाऊँ खेत में। हाँ, तो आज कढवा ल्याऊंगा, कह दिए सांझ ने पहुंचा देंगे भाई, इसे वो रेल कोनी लिकड़ती उनकी। रेल ले लिकड़े है, जाणा हो उनने भी। हाँ, तो चले जाएं ससुरे के, देख लिया। मन्ने तो देख ए लिया, तू देखी। जित तै हांड्या करती मंदिरा में, हाँ, कहे मेरा छोरा हो जाए, रोज थाली बजवाओ थी, बजवा ली भी थाली। फेर सब बात सोचा कर अपनी, या बात तो अक गत की बेल चाल जा म्हारी। चलान लाग रे, देखो किस बड़ पाला पासे है यो। पर सही कह रखी है, माँ बाप के तो इतने दिन की पढ़ाई और औरत की एक दिन की पढ़ाई, पल्ला पड़ जाए, इसका पल्ला पड़ रही है। हाँ, तो ब्याह होया पाछे लाल उगड़ा ओढ़े से ना, इसमें बेरा नी के जादू से, आपे आदमी ने काबू में कर ले फिर। तू तो ना होया काबू में। मन्ने तो बेरा से ना, थारी रग किस बड़ दाबणी से। अच्छा, तन्ने तो बेरा, उनने भी बता दे फिर। बता, मैं जिस दिन बताऊं, उस दिन सारा कुणबा खड़्या कूदेगा एडियां पे। इतना चुप सूं, इतना रह लेने दे चुप मने। के जी मारी है तेरे? के जी मारी है? आप इतने पसीने में पसीने क्यां तो हो रहे हो? पसीना तो हो रहा हूँ मैं, मर तू नू बता, तेरे जी में के आ रही है? किस बात पर बूझ रहे हो? के जी मारी, के जी मारी है? पहले दिमाग खराब हो रहा है मेरा। वही बात होगी, आज ते तेरे पै हाथ नहीं ठाया, उसका फायदा ठा रही है तू। कहना के चाहो थम? हाथ ठाओगे? ना बोलो। हाथ ठाणे आले काम कर रही है, और ठाणा भी पड़ जाएगा। ठा लो एक बार, लो, या एक कसर पूरी करो, या मन की करके देखो एक बार। के कर दिया इसा मन्ने? माणस मार दिए? वो बहन आ रही है, रोज आवा है, रोज बैठा तेरे बारे मेरे तो बूझी एक बार भी बैठ के, अक मेरी बेबे आई थी, के बात होई के ना, एक बार भी बूझी के? के उसने कवाड़ा कह दी, काना में घाल दी बात, कच्चे काना के आके उरे मेरे आगे बड़ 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 करण लाग गए। मेरे तो बूझी एक बार भी। बहुत बोला है। मैं के? हाँ, बहुत बोला है। मेरी बात सुनो। उन्हें कवाड़ा मार दिया का? ना, आंदी है वो म्हारा ना। तेरा कुछ ठा लिया? ठा लिया, कह रहा ना कुछ भी कहो। और बोल लिया। तेरे ते जिब मैं प्यार ते समझाऊं, मखा अगर वा कुछ बोला है, तो सुन लिया कर यार। अच्छा, और? या बात दिमाग में ना बड़ा। हाँ, बोले जाओ, बोले जाओ और बोलो। डट क्यां ते गए, बोलो। इब तू मेरे पते का दखान न हो रही है। मैं एक बात बताऊं, जे थारी बाहण ने या बात कह के भेजी है, अगर जानती उसको मारना है तो वा बता दो, ना तो फिर मेरे लिए सुन लो। सुना दे तू भी के कहूँ। किमे नहीं, उसने ननदोई गेला छोटा सा मजाक करा था, उसे बात पर वा इतनी चिढ़गी, इतना कोई वो बड़ी बात ना थी या। ननदोई है वो म्हारा, हंसी मजाक कर सकां हम, समझ गए? पर उसका जी में या थी, जानती मन्ने लठ बजाने हैं, घाट कोन्या वा। चल मेरी बात सुन, जो हो गया हो गया, इब उसते प्यार ते बोल ले, कह दे कोई ना, मेरे पते गलती होगी। पां तो पकड़े ना जा अर ना माफी मांगे। अरे चल, ऊं तो बात तो कर ले उसके गेला। हाँ, तो बात तो करे रही हूँ, रोटी ना खुआई मन्ने उनते, हाथां ही बना के खुआई होंगी। क्या दिन रहोगी उरा? दो चार दिन। चाहे वा 10 महीने रहो। अरे 10 महीने रहोगी क्या उरा वा? 10 महीने रहेगी के? मैं कह रहा हूँ प्यार ते बोले मेरे। तो और क्या है, अगर प्यार ते बोले, चिपट जा उसके जाके। मान जा यार, प्यार ते बोले मेरे कहने तो। रोटी बना के खुआ दी, सुथरी सेवा पानी कर दी, और क्या करूँ? चल अच्छा, मेरे कहने ते एक बार उसते प्यार ते बोल ले, कर देगी काम? कर देगी? हाँ, जान लाग रही। ताऊ, तन्ने राहुल की हरकतां का बेरा है के? राहुल के हरकत करण लग गया भाई? तेरा छोरा, अर तन्ने बेरा नी किस तरह चल रहा है, किस तरह नी। मेरा छोरा तो सही चल रहा है भाई, टेम पर घर ना आओ है, टेम पर काम पर जा है। मैं वा कोनी कहंदा, नू कहण ला रहा हूँ मैं, ससुराल तक वहाँ तो मोटरसाइकिल लिया हुआ है। अरे वो जमीन हड़पण के चक्करां में सै, क्यों बेइज्जती करवाण ला रहा था मैं? ए संदीप, किसी बात करण लग रहा है? म्हारा छोरा इसा कोनी। अर बहू गाम जा है ना, जो अगले हाथ का उत्तर दे हैं, वो ही लेके आओ है। ताऊ, मेरा दोस्त है और मन्ने उसकी एक एक बात का बेरा है। इतना तन्ने कोनी बेरा है, और तन्ने उसती जन्म दे रख्या है। अरे वो क्या खातर जा रहा है? जमीन खातर जा रहा है। दोनों जने ओड़े न्यूए बैठे सैं कि जमीन लेवांगे और बेचांगे। ना संदीप, इसा के हो सके है? और पीहर ये सब कुछ करे हैं, भात छुछक अर छोरी भाई बार त्योहार जा है, हम इसा काम करां कोनी। अरे भी लालच उठ रहा उसका जमीन का, न्यू सोचे बेचूंगा, करोड़पति बन जाऊंगा, अरबपति बन जाऊंगा। तड़का घणे बड़े बड़े सपने सोच रहा हो बिजनेसमैन बनन के, के बेरा के के, गणती कोनी उसकी तो। बाकी यकीन तो कोनी होता तेरे बातां पे, छोरा तो मेरा ही है, इसी हरकत करे कोनी वो। तो तेरा यकीन नहीं होता ताऊ, ले फोन मिला दूंगा और तेरे सामने सारी बात फेंक देगा। किम्मे कोनी, तू झूठा सै, हमने आपस में लड़वाना चाहो तू। डट जा यार, सच्चाई बात है कि चुप रहिए। हेलो। राहुल, कई दिन लगा दिए, के बात, तेरा काम कोनी बण्या है के? काम? ओ जमीन आला, ससुराल आली का था, बेच के आऊंगा। अरे बन गया, बस ये तो न्यू लगा ले, रुपयां की बाट सै, और सारा काम लगभग पक्का हो गया। ये मोटरसाइकिल भी तोड़े तो ले रहे हैं ना? मोटरसाइकिल के, जो मेरे घर में एसी लाग रही है, वो भी ससुराड़ियां ने, वॉशिंग मशीन, फ्रिज, और वो जो प्लाट लिया था हमने, वो भी मेरे ससुराड़ियां ने दुआया था। ए बात है, फिर तो करोड़पति है वो तेरे ससुराड़िए। करोड़पति के, बस अरबपति है तो। इसी ससुराड़ सबने मिलनी चाहिए यार, मैं भी सुपने देख रहा हूँ। कति गंगा नहाया राम, तेरी कसम। चलो ठीक है, मेरा याद आ गया, मैं कई दिन हो गए राहुल ने, और मैं कर लूँ फोन, घर के रह कदे सुन ले, काटूं मैं भी। ठीक है भाई। हो गया होगा यकीन है, बताई बे। इतना गेम खेल रहा छोरा, और मेरे ती भनक भी नहीं लागण दी। दिमाग तो खेल रहा है वो। अरे वो डूब गया, जिन अपनी बेटी दे दी, इब उनका धन का पीछे पड़ रहा हो। यो लालच है ना, यो के बेरा कड़े डूब जावे। करड़े काम कर दिए भाई छोरे ने तो। मैं तो कदे उस गाम में पाँ भी नहीं धर सकदा, इतनी शर्म चढ़ गई मेरे तो। ताऊ। मैं तो इतनी बड़ाई मारया करदा, मेरा छोरा इतना बढ़िया है, ईमानदार है। बेइज्जती होगी थारी, तड़का गांव वाला ने बेरा पटेगा ना, फलाना का छोरा की बहू ना बेच के आ रही है, तन्ने बोलने नहीं देंगे। संदीप, गलती तेरी भी है भाई, जब उसने इतना सामान लिया, जब जिक्रा करना था मेरा आगे। वो तो जानता, एक दिन पहले जिक्रा कर रहा था यो, नहीं पहले कदे कोनी फुट्या। और जमीन का भी उसे दिन जिक्रा करके आया था, ले भाई नान दी बढ़िया पार्टी दूंगा और मिठाई का डब्बा लाऊंगा। मैं के हो गया, के खुशी है, न्यू बोला न्यू न्यू जिक्रा है यो। फिर तू तो उसका यार सै, नाट नहीं सकता के? मन्ने कही थी, ले भाई तू मेरा यार है ना, यारी तेरा है, ज्यादा लाइफ में नहीं। कसूता लालची हो गया भाई छोरा तो। थोड़ा कंट्रोल कर ले। कंट्रोल के, आण दे, बात करूंगा मैं उससे। तड़का सारा तो भुंडा अच्छा हो जाएगा, रिश्तेदारियां में तो, भाईचारा में तो, गांव समाज में तो। भुंडा तो मैं हो ही गया। चलो ठीक है, तो मैं जाऊँ हूँ, और मेरा जिक्रा ना करिए। देख, इतने सुथरे बालक आ रहे हैं, सारा घर ना संभाल रहे हैं, और फिर भी इसने ससुराड़िया पे धन चाहिए। सुसरा जम्मा ही डूब गया। कुछ ना हो। वा तो ठीक कह है तू। और बता, कुकर आणे होए तेरे? बस आगी मैं तो उरे ना, मखा कई दिन हो गए, भाभी कानी कोनी गई, मिल आऊं। ना, तन्ने कड़े भाभी की याद आवे थी, बदल गई तू तो। ना पहला तड़की अर सांझ दोनों टाइम गेड़े मार के जाती। अर इब देख लो, अगर मेरे धोरे एक बार भी आके न्यू पूछती हो, भाभी तू ठीक है या नहीं है, कोई मतलब है कोनी। तन्ने न्यू बेरा है, जब मैं आड़े रहूं, जब तो तेरे धोरे मिले रहूं, बाकी मैं पढ़ाई खातर हॉस्टल में चली जाऊं, कितना टाइम मिला था? हाँ, इब तो तू हॉस्टल वाली होगी, बेरा है मन्ने तेरा। ठीक है, न्यू ही बदल जाया करे अच्छे अच्छे। तू रहने दे सारी इबे तो तेरा ब्याह कोनी होया, इबे तो देखिए, फिर तू भी ना इसकी तरह, मेरी ननद की तरह रंग दिखावेगी। मन्ने क्या के रंग दिखा दिए, इसमें अक्ल कोन्या, इसने न्यू कोन दिखे? ले मेरी भाभी घर की बात मान ल्यूं, अपने चलाई जागी। इतनी अकल होंदी तो हमने आज इस चीज का सामना करना पड़ता के? इन्ने न्यू बता, तू ब्याह दी थी दी, अगले की होगी अब, आड़े आके क्यों चौधर जमा री है? थामे असली की कोना, बताऊं बात। अच्छी बात करे है, अच्छी तो उसने सुना दे है, अच्छी उसने कह दे है, फिर भी ना मानती तो बेशरम सै, चिकनी माटी का घड़ा है। फिर सुनाने तक काम चल गया है, घर तै काढ दे इसी ने तो। वो कोनी काढी जाती घर तै, इबे उसका बाप बैठा है, और ऊपर तै तने बेरा है वो देवर, इतनी सहदी ले है, मेरी बाण, मेरी बाण। अक जणे बस उसे की बाण न्यारी उतरी धरती पे। उस तो इब तने बताऊं, इब जा रहा है प्रमोद, नू कहा कि इसके क्या नाम है, पजेब बनवा के लेके आऊंगा। हे भगवान। और एक सोने की वो गुट्ठी बनवा के लेके आऊंगा। अच्छी बात सही है। तू हर बार पर चीज देते हुए अच्छे लागे, नू थोड़ी अक जद आ रही है, चल जद भी उसने चीज घड़ा के दूंगा मैं। मेरी बात सुन, भाइया तै न्यू समझा, अक वाहे बात है, जब कोई विपदा पड़ जाए, जब बन के हो जाओ, उनका सहारा बन जाओ, न्यू थोड़ी के ला सब किमे घड़ा के दे दो। लुगाई की इतनी चिंता करनी चाहिए? अरे काहे? जिंदगी भर लुगाई साथ देगी, बाहण साथ कोनी दे। ये क्या समझ में तो कोनी आती। एक बात बता, काहे चीज की कमी होगी तो चल ठीक है भाई, मदद कर दो छोरी की, दान पुण्य वाली बात है। अच्छा किसी चीज की कमी है कोनी, खामखा सिर पर चढ़ाण लाग रहे। आज इसका इतना मुंह खुला है, काल इतना खुलेगा, और परसों ना तो नू कहेगी, मैं तो उरे डेरा जमा के बैठूंगी, तम निकलो। फिर और मैं क्या समझाने की कोशिश कर रही हूँ, नू ये तो बताऊँ हूँ, या घणी सिर पे बैठ गई ना, सब ने नाच नचा देगी और समझ में बात नहीं आवेगी। इबे पहले या बात समझती हो ना तो समझा लो। कौन संभले बेबे, जिस घर में एक अपने मुंह की चला रहा, एक अपने मुंह की चला रहा, उस घर में कौन चालती? न्यू बता, अपना घर उजड़वा लोगे के फिर थम? तने बेरा है, बाहणा के ऊपर घर उजड़या करे सब तै घणे। क्यों? भाई तो मोह में रह जाएंगे, मेरी बाहण, मेरी बाहण। अरे इतनी तो बाहण में अक्ल होनी चाहिए, इसने नू बेरा है भाई, वाह बात सै, भाई तो मेरे ते कित दूर होंगे, पर मेरी भाभी हर का, मेरे भाई हर का घर बसना भी जरूरी है। पर वा तो अपना अपना सोचे, वा तो न्यू सोचती है कोन्या, मेरे भाई का घर बसे। हर एक के समझ में नहीं आती या बात तमन्ना। कोई समझदार हुआ छोरी, वा सोचे या बात। अगर मैं अपने घर ने अपनी भाई पाछे, भाभी पहले, जे भाभी गेला बना के रखूंगी ना, जद उस घर में आना जाना होगा। फिर इतने भाई समझाओ ना, और मेरे तो या बात कसूती खटक गई, मन्ने तो बेरा भी ना था या इसी लिकड़ेगी। अरे या तो शुरू दिन ते इसी थी, इसने अपना अपना बोबा बन के सोचेगी, हमेशा या नुए सोचा करती, मेरा, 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 मेरा। कुछ ना कर सकते। तू एक काम कर, तू बैठ, मैं चाय लाऊं हूँ बना के। ना, बस मैं तो जाऊँ हूँ। ए, टिक जा, जाऊँ हूँ। आणा तेरा होता कोनी, जाण की पहले सोचा है। मेरी माँ छो में आवेगी, नु कहेगी, छोरी कड़े सी चली गई। तो तेरी माँ मेरे धोरे किमे ना कहती, तुझे गलत शिक्षा ना देती मैं। बेशक ना देती हो, देख मन्ने जाण दे भाभी, फेर आऊंगी। अच्छा, ना तो वा फेर नु कह देगी। जा, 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 रास्ता, अरे जा, खाली पड़ा रास्ता, जा। तै चाय भी नहीं पी के जा सकती, फिर किसी सहेली है तू? फिर कदे आऊंगी चाय पीण, इबे पे आओगी के? तू घर संभाल ले अपना। ठीक सै। हाँ बेबे, दाऊ ठीक सूं कती। हाँ, बहू जागी ना, रेखा आ रही है। न धर भी दिया कर कुइयां, यो अच्छा खोसड़ा लिया के दिया तेरे कई 24 घंटे कान के लाग्या रहे। ए बेबे, गुड्डी धरूं, रोणा पड़ गया एक तो, के फोन पर लाग जा। रोणा, म्हारा रोणा दीख गया, अपना को दीखन है। बात एक बार फोन आई जा मेरी भाण का, तेरा तो बहुत दर्द है। बैठ जा बेटा। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, वो बाबू थम कहो थे, जमीन की, किते इसके साइन सुइन की जरूरत पड़ती हो तो ले लो, फिर चालां हम भी। बेटा, इब टाइम लागेगा उसमें, तन्ने बेरा सारे कागज कढवाने पड़े, पटवारी दिखाने, फिर वकील तै बात करनी, कोई एक दिन में थोड़ा हो जाए। बाबू न्यू थी, काम छोड़ के आ रहा हूँ मैं भी, थमने बेरा है, मुश्किल तै काम लग गया था किते। और तू मन्ने जबान दे राखी सै ना, करवा दूंगा, ये ढाल के काम में थोड़ा टाइम लग गए है। न्यू है बाबू, फिर कड़े चक्कर लागा था, परसों की राखी सै, बांध बूंद काम भी लकड़ा, न्यू सोचां थे आए हुए यो काम भी निमट जाए। क्यों धक्के खाणे हैं बार बार? करवाणा है करवाणा, करवा करू के इस काम ने कोड। चल ठीक सै, तू ना माने सै तो मैं आज वकील तै बात कर आऊँ एक बार, जो करवा देगा रक्षाबंधन ताईं तो मैं करवा दूंगा, मन्ने तो कराणा ए सै। हाँ, न्यू मैं कहूँ बाबू, हाँ कि नहीं? और कहूँ ना, कती ठीक है। एक बार बात कर ले, तू फोन पर कर ले एक बार बात। अरे, ढाल के काम फोन पे होया करे के? उसके धोरे जाणा पड़ेगा, उससे बैठ के बात करके जिद कढवाणी। तन्ने न्यू बेरा सै ना, अपनी खेवट साझा है। हाँ। पहले तो या खेवट पाटेगी। हाँ, सब तै बड़ी बात तो यार। फिर? ना बाबू, वो कर मैं ले। चल पड़ूंगा अपने हाँ। बाइक पे। इन ले चलियो। अब तो चल तो पड़ियो, मैं तन्ने कहूँ, देख, जब खेवट मैं चाहूँ साफ सुथरा काम, खेवट न्यारी पाट जाएगी ना, फिर थमने गाल झेलणा ना पड़ेगा। या बात तेरा बाबू कती एक आने की कहे बेटी। ना तो एक किल्ला उरे मिलेगा, एक उठे मिलेगा, एक किते मिलेगा। खराब माटी होगी भी एक जगह हो जाएगा। करवा करू के कोड ना करो। हाँ, तो न्यूए करूँ था जी, रोटी राटी खा के और फिर जाके आऊँगा एक बार वकील धोरे। ना, ठीक सै। जाइयो। तुमने खा ली रोटी राटी? ना, कड़े खाई है, बनाण लाग रही होगी वा, खावांगे। हाँ, तो तेरी माँ ने तो फुर्सत कोनी खुआ दे, क्यों इसने तो यो, तने यो खोसड़ा इसा लिया के दिया है। बना दूंगी बेटी, रोटी सेक है ना। हाँ, चूरमा बन रही और हूँ भी कह था ना, माँ ने कह दिए शक्कर गेर कर, माँ के हाथ का चूरमा खाऊं। कति पक्का खवाऊंगी बेटा, आज तो तन्ने चूरमा ही बना। हरी दाल बना लियो। हरी दाल खागा? और के, सही रहे। चल ठीक सै, ठीक सै बेटा, बना दूंगी दाल। मैं तो एक सीटी देवाऊं हूँ। तो गर्मी हो रही, मैं तो भीतर लेटा हूँ। हाँ, लेट जाओ आप। ठीक। न्यू हवा, देख, ऊं तो बाबू काम ले सै बटेऊ तो थारा। देख, गेल्या ले आवे है, गेल्या ले जा, ना तो बसां में न्यू धक्के खाणे पड़े। ना ठीक सै, अपणा आ जा, हांड भी जा है, इस बहाने ना कित लिकड़्या जा है। और मैं तो नसीब वाली हूँ, जो इसा मिल जा है। तो अभी तो तेरे बाबू ने देख के है दाऊं। और न्यू तो सही। तू बात तक लागी रहो, कि मैं बनाऊं भी। तेरे बाबू ने खा ली, मैं तो कती। एक पिंडी मेरी बना दिए री। अच्छा री बेटी, बना दूंगी री। और बता री। घी चोखा गेर दिए कदे। बालकां तै फालतू सै के घी, डब्बा धर राख्या इनका न्यारा मन्ने। बेरा ना ताला मारे राखे है। सुना है? हाँ जी। तेरे ते सवेरे के कह गया था मैं? क्या कह गए थे? अक रोटी खेत में पहुंचा दी। कही तो थी मन्ने माँ तै, रोटी बना के भी धरी थी अर रसोई में राखी। इब ना लेके गई तो उसमें मेरी क्या गलती है? तम क्यों मेरी भाग दौड़ कराओ? किमे तो मेरे पै न्यू कोनी चाल्या जांदा, किमे खेत के डोले नापणे पड़े हैं। स्याणा, तेरे घर के हो रहे सारे बहरे, अर गेल में तू भी हो रहा है। तन्ने ना दिखाई देंदा, ना किमे सुनाई देता। के हो गया? के कोनी सुणता मन्ने? क्यों, थमने ना बेरा के हो रहा है? के हो रहा है? मैं तो सारा दिन खेत में रहूं हूँ। सही है। घर ना बड़ूं हूँ। ये घर के बेटे हो या नहीं भी हो थम? अरे बेटा तो सूं, बात बता दे। तेरे बाबू ने फैसला लिया है, अक जमीन में तो तीन हिस्से होवेंगे और एक हिस्सा तेरी भाण तै दिया जाएगा, रेखा तै। तू पागल हो रही है, छोरी कौन जमीन लेके जाया करे? तो मन्ने के बेरा, वो तेरे घर का तो पूछ ना, जिनके दीदे मिच रे, दिखदा कोनी उन्हां ने, अंधे सै वे। तो पूछ लूंगा मैं, हिस्से तो दो ही होंगे, तीसरा कोनी हो। अई घर की औलाद तो मन्ने लागदे कोनी थम हो, जद या बात चालण लाग रही है तो थमें इब तक क्यों नी बेरा? तो मैं बताण तो लगा, सारा दिन खेत में रहूं यार। आपने के लागे है, वा न्यू ए आ रही है, उसकी बांधी हुई राखी ना करोड़ों में पड़ेगी। और सही है, सारी जमीन उसके नाम हो जाएगी। थम कटोरा ले लियो और बस स्टैंड पर दोनों जने भीख मांगोगे बैठ के। क्यों भीख मांगनी पड़ेगी अपी ने? इसी राखी की अपी ने जरूरत कोनी, जो अपी ने रोड पर ल्या दे। थम एकले कर के लोगे? प्रमोद भी नू कह है, ठीक करण लाग रहा है बाबू, जो कुछ करे है, अच्छी बात सै के उसकी ये। पर उसमें दिमाग कोनी, अपनी बुद्धि का कदे इस्तेमाल करया उसने? दिमाग तो उसके अंदर सारा है, ठीक, अपनी बहू तै कुकर लड़ाई बजाई जा है, कुकर बेइज्जती करी जा है किसे की, इन बातां का तो बड़ा ज्ञान है उसने। तो एक काम करिए, बैठ के उस आली बहू ने बताइए, न्यू न्यू करण लाग बेरा है उसने, ठीक है। फिर वो किमे कोनी कहंदी? के कहे वा? वो मिनट में तो उसके ऊपर हाथ ठा दे, बोलण दे है वो उसने। करड़े काम कर दिए भाई इसने, जीना हराम कर रखा है। मन्ने ना बेरा स्याणा, बात थमने करनी पड़ेगी। जे नू हाथां में तै जमीन निकल गई ना, खामखा हाथ पल्ले किमे कोनी रह। अरे एक बात बताओ, हमने आज तक कदे कहा है किस तै कि तू म्हारे घर में ना आवे, हमने तू बुरी लागे है? हम तो कहवे आ जा, लेकिन तरीके सिर। ठीक सै, तो जमीन लेके जा है ना, ले जाण दे, आगे किमे भी होगा, मैं तो जाऊं कोनी। बाबू के आगे बात रख दो या, और थमने जो बात करनी है वा बात करो, और कह दो उनको मैं अपने किल्ला में तो हिस्सा कोनी दूं। तन्ने जित्ते जमीन लेनी है, खरीद के देनी है, कित्ते भी कुछ भी देना है दे, हमने कोई मतलब कोनी। ठीक सै, चल मेरे रोटी घाल दे। चलो, रोटी बना के धर के आई थी, बता, नू भी कोनी होंदा घर का पे, अब रोटी पुचा दे, सारे काम तो मेरे पल्ले लग रहे। भी ल्या सकदी होगी, घर क्यां पे थोपण लाई सारी चीज। स्याणा, काम कितना हो जाए घर ना, नू तो देख्या करो। इब देखो, लकड़ी लेके जानी थी मन्ने, थारे वजह तै बीच में छोड़ के जाना पड़ रहा है काम, फिर दोबारा आऊंगी लेण। लकड़ी के मन्ने फूकेगी तू इसमें? तो कैसी बात करो हो, मेरे थारे फूके दुश्मन। और फ्लैट लूंगी तो मैं। हाँ। इस फोन ने काट, मेरी बात सुन। दूर हो ले, फोन का हाथ लाने की जरूरत ना सै, के बात है? के सुनने लग रही हूँ? के सुनने लग रही है? तू आड़े जमीन में हिस्सा लेके जागी? हाँ, तो है मेरी। सुन ले तू नई बात। हम मर गए। तो तुम मर गए, थमने हिस्से थारे की मिल जाएगी। तेरे पीछे किमे कोनी के, नंगड़ सै थम। ना, मेरी बात सुन। मेरा पीछा आड़े है, आड़े मैं अपनी जमीन लेकर जाएंगी। आगे तेरे नाम का ताला लगवाना कितनी इस घर में है, बता दे मन्ने। आगे तन्ने बात छुत से क्या है, मेरे भाई भाभी की जरूरत कोनी के? मन्ने तो थारे लक्षण दिखण लाग रहे हैं ना, जमीन लेकर जाएंगी जब भी ताला ही लागना है। अच्छा है। हाँ। मैं बताऊँ तेरे ते एक बात, इसने बेरा लाग गया अक वा जमीन हाईवे में आगी, जाते तो इतनी माच रही है या। तन्ने बेरा कोनी, लालची तो पहले ही थी या, अर इब इसके मन में और पाप जाग गया, सड़ी नियत की, निकल आड़े तै। मेरी बात सुन। ए, हाथ लाने की जरूरत ना। के चिल्ला? ईशा मार दी। मेरी बात सुन। अच्छा, नहीं। क्या हो रहा है? देखे, ये हमारी ये हाथापाई किस तरह ना करी। आगे इसने भाई भाभी की जरूरत कोनी ना, हमने भी इसी ननद की कोई जरूरत कोनी ना। तो हम रक्षाबंधन बनावा ना, हमने इस पर राखी बंधवानी। चल निकल। जमीन नाम हो जाने दे। के बात होगी? जमीन में हिस्सा लेने का क्या हक बना है इसका? और तो फिर के फर्क पड़ गया? अपना भगवान का दिया सब बाबू, है। किसी बात करण लाग रहे हो? म्हारे भाइयां की जमीन कोनी, हम ना लेके। छोरी कौन हिस्सा मांग्या करे? अच्छा, तेरे ते समझाया था, तेरे दिमाग में नहीं बड़ी। क्यों, मेरे पे क्यों चिल्लाण लाग रहे हो तम? मन्नै थारे तै कही। अंदर हो जा। मेरे धक्का मारण की कोई जरूरत ना है, समझ गए? चुप हो जा। और मन्नै कही थी थारे तै, दोनों ने ता दो रहे, कोई जमीन देने की जरूरत कोनी। प्रिया, ये सारे के सारे इसकी बोली बोलण लाग रहे हैं। इन्हां ने कोनी चाहिए घर में कोई भी। सही है तो हरामजादी, के बेरा के घोल के प्या राख्या है। समझा के देख, सही कहण लाग रही है, गलत भी के कह है। अरे। इन्हें रास्ता काढो, बता दिए थारे तै। इन्हें काढ दे भाई, और ब्याह दूंगी। बाबू, ये करिए बेशरम, उसका भी लिया फिर। ए बेटा, 70 जगह ते लिया होगा वो भी जमीन। बाबू, एक बात बताओ, तम 8 किल्ले पीछे ले आगे ले रही है या? क्या चीज की कमी है क्या? अरे तो थारे क्या कमी सै, क्यों मरण लाग रहे हो जमीन के टुकड़े पे? खामखा चढ़ण लाग रहे इसके। तन्नै अपने घर ते देणी इसते जमीन। नहीं। क्यों, यो मेरा घर कोनी? जमीन है, हम देवांगे। मेरा घर मेरी बात है। अच्छा, यो मेरा घर कोनी के, मैं न्यू पूछूं हूँ। सुणे बहू, अगर तीन छोरे होते जब भी तो हिस्सा बंटा है। वो सबर आ जांदा माँ, समझ गई? इसका भी करो सबर। तो इसका के कोनी करते? क्यों करां इसका सबर? कर लेण दे, जे इसका किमे कमी होती, किमे कमी कोनी, खामखा बिना बात के। तो या हक ले सै, इसका हक सै ना। मेरी बात सुन लो। इसका। के नहीं करवा यार? तू लिकड़ आड़े ते, चलती बन। मैंने, तू लिकड़ उठ, चल। या क्यों जागी? इब मैं तेरी बात एक नहीं मानूंगा। तू हाथ में न ठावे। न्यू धक्के मारण की जरूरत ना है, आप्पे चली जाऊंगी। इस रांड का तलाक करवा दे, इसने बिठा ले इस घर में। क्यों जागी तू? म्हारा कोई हिस्सा कोनी, हक कोनी? आड़े दो ईंट लगवा दे इसकी, सार ली। क्या है यो? तू बीच में ना आवा। डट जाओ, डट। कोई बात ना, मैं रहूं कोनी इस घर में। जाओ रे ते। तो बेशरम, रहूं भी कोनी मैं, मैं दूंगी रे तलाक। घर ना उजाड़न चाल पड़े तू। हमको ऐसा भी घाट को ना, सारे के सारे एक से हो रहे सो। सारा घर इसने पड़वा दिया। इसने क्यों पड़वा दिया? तो और किसने पड़वा दिया? क्या हाथ मारो सब? क्या हाथ मारो है? क्यों, या इस घर पे कोनी जन्म ले रखा इसने? क्या हाथ मांगे सै? और ऐसा इसका इतना। श्याम हो रहा मैं आप पे। अरे मैं तो देऊं, तू तो मांगो के है? अरे बिन्नू। मरूंगा, चाल जा भीतर ना, मेरे ससुराल देख ले। मेरे ने छोरी के मारे क्या तो रोवे हैं सारे के सारे। हाँ तो किमे को रोण दे सुसरे ने। इब तो मैं जीऊं सूं। हम तो चले जाओ, मारो, पर क्यों लड़ाई करो? कित्ते कोनी जाना। राहुल, ये पोंची बंधवाओ ठीक से, मरण दे सुसरे ने, आप कर लेंगे। अरे राहुल, तम आराम से ठाटते। और तू चिंता मत ना करे, मैं बैठा हूँ बे, आप कर दूंगा जो मन्नै करना है वो। देख लियो बाबू, मन्नै तो तन्नै कही न्यू ए करया था। अर जे इस जमीन के बाबत रोला माचे है, थमनै न्यू लागे छोरी घर बर्बाद कर रही है, तो हम तो चले जांगे। कहण लाग रहा ना, कित्ते कोनी जाना, रह आराम तै, मैं आप देख लूंगा इन्हें। बैठ बेटा, तू भी। क्यों रोई? ए, तू भी गेट पे खड़ी थी के? हाँ, मैं भी आने लाग रही थी, इतने में तन्ने गेट ए खोल दिया। के बात, आज बड़ी खुश खुश सी दिख रही है, किमे मिल गया के? बता दे। के मिला था, पेपर में पास होगी मैं। बताने भी ना हूँ, फिर न्यू कह देगी, तमन्ना तो आती ए कोन्या, म्हारे तो किमे जिक्रा करती ए कोन्या। मैं कहा सब तै पहला भाभी जाके बताऊंगी। क्या हो गया? चल, चल। बात तो बता, क्या हो गया? पास होगी और खाली हाथ आण लाग रही है, बावली हूँ मैं। देख, मेरे मुंह पे गेट बंद करने लाग रही है। इब्बे तो मुंह पे गेट बंद करया है, आगे तो अंदर बगा के मारूंगी, जब मन्नै ना रसगुल्ला का डब्बा मिला। अच्छा, सारा दिन पड़ा है, रसगुल्ले का डब्बा भी आ जाएगा। पर तू राजी ना देखती मन्ने, के बात? ए, तू आ जाए तो तमन्ना थोड़ी बहुत ही हंस बोल लूँ हूँ मैं, ना तन्ने बेरा कोनी घर में 24 घंटे कलेश कलेश रह जा है। इब देख वा चली प्रिया घर छोड़ के। गई? तो करेगी के बेबे? सही कह भाभी तू, करेगी के? जो सारा दिन घर में कलेश रहेगा, वो भी छोरी के ऊपर जो ब्याही तै आई है, तो घर छोड़ छोड़ के जाएंगे। मन्ने तो प्रमोद पे खुंदक आ रही है, वो छोरी के वजह तै उसका प्रिया का इतने मारे हद तै ज्यादा। कौन नहीं जागा घर छोड़ के? वा फिर भी अड़ी रही, भाई मैं अपने घर में रहूंगी, अपने घर में रहूंगी, धक्के मार के काढी है उन्ने। अच्छी बात सै उसकी? अच्छी बात तो कोना, कोई बात ना, समझा दे बुझा दे, यो के मतलब था कि थप्पड़ मार के घर तै काढ दी? इतना सिर में दर्द हो रहा है तेरे, सच्ची बताऊं, रोटी का निवाला भी पेट में कोनी गया। सुन मेरी बात, या बात बढ़ती सी भी घणी बढ़ने लग गई है। थप्पड़ मार के घर तै काढना वो, ये कोई छोटी बात कोनी आती, वो भी छोरी के ऊपर। मैं पहला बताऊं हूँ। इन्हें लग जाएगा पता, इन्हें लग जाएगा बेरा, अगर वा जाके कोर्ट में खड़ी होगी। या तो मेरा समझ में नहीं आती, तुम सूधी बहू टकरा रही हो, ना तो को हो नहीं, इसी उसे तो थाना में खड़े कर दे और पाछे पिटवा दे, बेरा भी कोन पाटे। ए बस, हम नू सोच लिया, मैं कहा चल के खामखा बेइज्जती, इनकी भी होवेगी और अपनी भी होवेगी। बेइज्जती के चक्कर में अपना जीना हराम कर दो, हैं? बिरान माटी करवा लो अपने घर की। मन्ने तो नू लागे है, मैं भी जाऊंगी घर छोड़ के, मेरे पे कोन रहा जा इसे घर में। इब रह के रहा फिर, घर छोड़ के जाना पड़ेगा। इनके न्यू भी तो अक्ल लागनी चाहिए कि बहू है बिना किमे ना है, बहू है तो घर सज रहा है, संवर रहा है, इमे तो महक उठे है। अर जै आड़े तै बहू चली गई ना, तो काग बोलेंगे इसे घर में, और सड़ते देर कोन लगेगी। कोई संगवाण ने या छोरी संगवाण ने भी ना आवेगी। न्यू कहेगी, "मन्ने थारे घर तै कोई मतलब कोनी।" छोरी ने लोभ क्यां का, मन्ने न्यू तो बता दे भाभी तू। जमीन चाहिए अगली ने, जमीन मांगे है। तन्ने बेरा है, वा जमीन हाईवे में आगी, उसके रेट और बढ़ गए। एक मन में और लालच जाग गया। एक बात बता, इतना लालच करना अच्छी बात सै के? जद यो अपना ठाडा परिवार में का ब्याह कर राख्या है, आड़े तै के ले कमा ने की बेबे आ? और चलो जमीन ले लेगी, किसने जमीन की जरूरत है भाई? भाभी, वाए बात है, साल भर में, हर पूरी जिंदगी है ना, को सीधा को थोड़ी, सारा भाई भाभी ने करना होवे, या एकली कर लेगी के? कल ने बात छुछक सब किमे होवेंगे। ले लेण दे जमीन, कोई बात नहीं, ले लेण दे, कल ने बेरा पड़ जाएगा ना आपे इसने। और जमीन का या करेगी के? इन्हें जमीन का हमने कोई दिक्कत कोनी होती। एक बात बता, जे या मान ले भाई दुखी हो रही है छोरी, सोच ले इसके बारे में, भाई चल दुखी हो रही, कर दो जमीन नाम। इब अगली खुश रहे है, अच्छी तरीके से बढ़िया परिवार दे राख्या है, ऊपर तो यो बटेऊ इसा, तीसरे चौथे दिन मुंह ठागा ही की गेला बंदा का लुंगड़ी गेला रा उरा का बैठ जागा, बता। इन्हें भी शर्म ना आती। यो बटेऊ भी सही लगा हमने तो। घर जमाई बनने की सोचना रे, आजा चल अंदर। मिठाई तो लेकर नहीं आई है तू, जी मैं तो इशारा आड़ते इतना धक्का दे दूं, निकल जा बाहर। जाओ, मिठाई लेके आऊंगी। चल, चल। ये तो मैं मिठाई लेके आऊंगी। तू चल। के करण लाग रहे हैं? करण के देखिए, घुण लग गया इनके। अरे सही घणा यार, के करां? कै बार कह ली, उसमें चढ़वा नहीं दे इसने घेर में। वो बैठक में जंगल में नुक्की नुआन लाग रही पछाड़। फिर दीमक तो उड़े भी है। उठे सै तो उठे, चढ़्या पाछे तेल ताल लाग जाए। उरे बड़ा थमने शोकेस में धर रख्या है। बुला ले एक दिन लकड़ी आले मिस्त्री ने। सारे काम मैं कर दूं। मैं जाऊं लोगां में, तू क्या ना करे? ना तन्ने तू फुर्सत मिल जाती, जाने किते काम खातर तो। अच्छा ठीक सै, देख सुन एक बात। सुना दे। देख बहू भी चली गई और उसके गैल गैल छोरा भी चला गया। तो छोरा थारे लखण देख के गया है, उन्हें दिखे कोन था के चाल रहा के ना। फिर हम के गलत लखण थे बता, के छोरी थी, ठीक है भाई, अपना हिसाब किताब मांगे, के दिक्कत थी उसके? या कौन समझावे इन्हें? थारी वजह तै होया सब किमे। हाँ बेटा, म्हारी वजह तै होया सब किमे। तो फिर जरूरी थी जमीन देणी? ना तो बहू जार, ना होवे बात और। वो बहू की तो पां तले आग बळ रही थी, उन्हें तो जाणा ए था, समझे? बाबू, इस घर का नाश नहीं हो जाएगा ना, इतना तो मानो कोनी। मन्ने नू बता, या इतनी महंगी जमीन रही, भगवान ने थारे सब किमे दे रख्या, अर इब या रोड में जाया पाछे और सुन ली, थारे किस चीज की कमी है? क्यों थारा हंस रो, छोरी दवान ने देंदे आनी। तो छोरी आवे, उठे, बैठे, कोई दिक्कत कोनी। जमीन कौन लेके जाया करे, नू बता दो। एक बात बता बेटा, 6 किल्ल्यां की जब तक कीमत के थी, अर इब तू न्यू ला ले, you road में आए पाछे कितनी कीमत होगी? तो कीमत का के करांगे? रुपये तो अपने हैं ना, बरतां तो आप ही के। वा तो किते मैं उसने मांग के ले आया था, ठा के ले आया था किते तै, वा भी इसे घर की होगी। घर की है ना बाबू, तो अगले ब्याह दी ठह दी, अगले घर की हुई वा, इस घर का मैं किमे कोन मांगदी। भाई, म्हारी तो तीनों टाबर बराबर सै म्हारे खातर, समझ गया? और म्हारा जी करे हम देंगे छोरी ते, छोरी का दिया होड़ा किते ना जाया करे, आगा आओगा अपना ए। ठीक सै, छोटनी तो गई, थोड़े दिन में बडनी भी चली जाएगी, पाछा हाथ पै हाथ धर के आड़े बैठे रहियो। वो नू ना गई छोटली, वो छोरा समझदार सै, तेरी ढाल गू खाणा कोन्या वो, समझ गया? उसने बेरा है के करना है के नहीं करना। हाँ, समझदार तो सारे थमे हो, मेरा उजड़ जाएगा और मैं नू का नू रह जाऊंगा। नू खांदे पींदे उजाड़ोगे तो उजाड़ोगे, थारा हक तो कोन लेंदा, उसका ए देण लाग रहा सूं। हक तो म्हारा ए है, एक एक किल्ला गया म्हारा। हद होगी भाई, जे एक भाई और बराबर में खड़ा होता, जे या मन्या समझावे इसते। तो वो सबर हो जांदी ना, भाई होंदा तो। तू ही भाण ते दे दिया तो के सबर कोन्या थारे? इसका सबर कर ल्यो। छोरा छोरी में कोई फर्क कोना आज के टाइम पे, ठीक सै? हाँ, थमे समझदार जाम राखे सो, और के सै? हम रोटी थोड़ा ए खां सां। यू भी धमकी दे, कदे यू भी पाठा आ जा। अरे चल्या जागा, कित्ते दाण ने छोड़ कोना इनने, इन्हें ये दो आने दिखे सै ना, जिद कूदे सै। और बल्ला क्यों वो जा रहे? उसके विचार सै, वो सोचे सै, अक हाँ मेरी भाण सै, रोज कोन्या आंदी, इसते दे देंगे, इसके पट पीली पड़ जाएगी। फिर वा बन्नो कवा भी तन्यू है, मैं तो आड़े बड़ूंगा कोन्या। तो ना बड़ेगी तो के गाम खाली हो गया? अक उजड़ जाएगा उस बिना किमे? छोरे का तो उजड़ गया, जिब न्यू बता ना वा चालगी तो। आप आ जाएगी वा धक्के खा के, तन्ने उनके घर क्यां का बेरा कोन्या जिसी सै। कर रही आडी बात। के करूं, बस न्यू हो रहा है, दोनों बालक चले गए। मेरी उससे बात हो ले रोज। अच्छा। समझे? ठीक सै? हाँ, छोरा दाऊं ठीक सै, मौज में सै वो। चोखा। अपना नौकरी करण लाग रहा, जी सा ले रहा है, समझ गई? उसकी चिंता मन्या करे तू। चलो, रोटी घाल दूं? घाल दे, चल आऊं। आज तावला सा।